ये ले लो, इसका ले लो, सही कर। बैठे मामा कोले डरदे जवाक सुन लई हुंदे 9mm दे खड़ाक सुन लई ओ गदड़ां दे वग वांग झुंड च नी रहिंदा कल्ला फिरदा मुੱਛਾਂ ਨੂੰ ਦਿੰਦਾ ਵਟ ਤੁਰਿਆ ਡੱਬ ਚਿੰਗ ਲੱਗ ਜਾਵੇ ਜੱਟ ਤੁਰਿਆ ਜੱਟ ਤੁਰਿਆ I'm not rich like you. These are born, they don't play. Good one. What mom is saying? Spreading my chapel. Bala? ఇక్కడ నుంచి అవునా ఆడికి వచ్చి వాళ్ళకి డబ్బులు ఇప్పించుకొని అక్కడ వడ్డీలు తెచ్చుకుంటా ఏమంటావు మళ్ళా మళ్ళా పేదలమో Ey. ಸಮಾಚಾರ ಏನ್ಮಾಡ್ತಾರೆ ಏನ್ರಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನ್ರಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅದೇ ಎಲ್ಲ ಫೋಟೋ ಕಳಿಸಿದ್ರು ಏನೋ ಬಿಟ್ಟು ಯಾರೋ ಫೋಟೋ ಕಳಿಸಿದ್ರು ಅದೇ ಈಗ ಮೆಡಿಕಲ್ ಯಾರೋ ಮಾಮೂಲಿ ಕಳಿಸೋದು तुम्हारे सिवा किसी को 2 पल ना दूं, दिल तो बहुत दूर की बात है। तेरे आगे फीके फीके सारे सिंगार हैं, मैं तो क्या परिश्ते भी तुझ पे निसार।
आवाज़ सुन रहे हो? ऐसे ही होते हैं ना, फिर दांत भी अच्छे होते हैं ना इनके। हाँ, टेस्ट चिकन का चखेंगे ना, अभी रोज़ रोज़ दूध ही पियेंगे, पानी पेट में जाएगा, कुछ खाना नहीं चाहिए तो कमज़ोर इसीलिए हो रही है। देखो ना, सूख गई। मैं तेरा दीवाना हूँ, तेरी बातें कभी मैं भूल ना पाऊँ, तू ही मेरा दिल है। ₹800 on for 1 doses.